केहू कहता कि ईरान स्टार टुनटुन यादव के गाना मार्केट में बंद हो गइल बा भैया। तो ई का है जोन गाना लगन स्पेशल लियाइल बन ये अपना गाना के माध्यम से बता देल बन पूरा भोजपुरी में भैया ई गाना टुनटुन यादव कितना ट्रेंड करता है। गाना के नाम हो बारात में मार करे बुका भाई। गाना एक बार सुने लायक बा। टुनटुन यादव के असली पावर गाना से मिलता भाई। केहू के कुछ ना कहे के चाहिए कब कलाकार कब हिट हो जाए केहू नहीं के जाना। तो टुनटुन यादव के हल्का में नती लोग टुनटुन यादव एगो असली बारूद हवन। जब ई गाना गा दियो तो सब जना के घर में लुका जाइलू। जब टुनटुन लाल यादव गाना गावे लन तो सब जना के पावर खत्म हो जाला। भाई टुनटुन लाल एगो ऐसन कलाकार हवन जौन हर सीजन में हर लगन में इनकर गाना बजेला। इनकर गाना के पूरा माध्यम से टून लोग चुरावेला भोजपुरी में के लकीर खींच लेबा भोजपुरी में टुनटुन यादव खींच लेबा अपना जाति से इतना पहचान बना ले बन इतना पहचान बना ले बन कि जौन भी गाना गावे लन वो गाना हिट हो कहीं के भाई। तो जाके गाना सुनो जौन गाना के नाम बारात में मार करे बुका भाई। गाना सुने लायक बा भाई। ई लगन स्पेशल गाना गइल बा ना। ई गाना हमरा बुझाता कि 100 मिलियन के आसपास ही गाना बाजी। हम गारंटी देतनी भाई। गाना कौन तरह का कंपनी चल बा। गाना आइल बा सबसे बड़का कंपनी टी सीरीज से जना पर 178 मिलियन सब्सक्राइबर भाई। तो पर टुनटुन यादव के गाना 100 मिलियन कोनो भारी बात नहीं के गइल भाई। काहे के टुनटुन यादव एगो असली पावन होने जब गा दियन गाना तो देखेला देखते रह जेबे। टुनटुन यादव के क्वार्टर फैन इतना तैयार रहेला लोग इतना बेसब्री से इंतजार करेला लोग कि टुनटुन यादव के कब गाना आई कब हमनी सुनी सो। आ रंगदारी गाना के तू शौकीन हो तो टुनटुन यादव गाना जरूर सुनियो। वैसे तो टुनटुन यादव के गाना रील पर ना चली तो गाना ना बात सकेला भाई। रील चलबे ना सकेला टुनटुन यादव के चलते आज इंस्टाग्राम चलता भाई। जे भी रंगदारी गाना के शौकीन बा जाके टुनटुन यादव गाना पर रील ना बनाई तो ना चमकी। हम लिख के देते कागज कलम लिया भाई। टुनटुन लाल यादव रंगदारी के असली शेर हवन असली बादशाह हवन टुनटुन लाल यादव। तो तू टुनटुन लाल यादव के कट्टर फैन हो तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो। आ जौन गाना आइल बा टुनटुन लाल यादव के हम टी सीरीज भोजपुरी से गाना के खूब सुनो आ खूब शेयर करो।